सारंगा, सारंगा, सारंगा। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल धनेश्वरी ठाकुर 750 मा। त संगवारी हो, आज हमन आए रहे हन दुकान राशि बर ब्लेजर ले बर। त यहाँ छत्तीसगढ़ी वाले भी सामान मिलथे भैया के पास, त हमन देखत हन। चलो, आप मन ला दिखात हों ये सामान मन ला कि भैया का का रेट लगा हे, ते मन ला देखथन बैक कैमरा से। त देखो संगवारी हो, ये देखो रुपया, त महूँ एला पहिन के देखत हों कइसे दिखत हे, ठीक हे। वो दे हाथ में पहिने के चूड़ी के सामने में का कहिथे भैया ला? ऐंठी। ऐंठी नहीं, कुछ दूसरा बोलथे। हंसली बोलथे। का बोलथे ला? हंसली। ए दे, हंसली बोलथे, बोलत हे भैया। अउ ये वाले हरे ऐंठी। अउ ये दे कान के पहिने के, का बोलथे ला? बटकी बारा वाले कान के कहिथे ना, बटकी कहिथे ते वाले हे। अउ ये देखो, ये भी हे पुतरी। पुतरी, ओ दे, बतात ना भैया नाम ला। सब ला यहाँ सब सामान मिलथे संगवारी हो। अगर जे मन ला लेना रही ना, वो भैया के दुकान में आके ले सकथो। त चलो भैया ल पूछथन पहले। ये दे, सूता ल भी पहिन के दिखाहूँ, ये दे। अउ कइसे दिखत हों, तेला कमेंट में बताहू। तो संगवारी हो, ये मेद अंगूठी हे, सिक्का वाले अठन्नी, चवन्नी, अउ बाल में लगाए के पिन विन सब हेबे एमे देखो। संगवारी हो, ये हा फैंसी वाले करधन हरे, यहाँ फैंसी वाले करधन भी रखे हे। अउ ये हरे सांटी, जो पुराना डिजाइन वाले आथे ना, गथवा सांटी बोलथे, वो वाले हरे। 50 रुपये। देखो, ये दे पूरा बिछिया बिछिया हे, अलग अलग डिजाइन के सब बिछिया। हो, ये दे सोना के सूता घलोक रखे, ये दे सूता सोना वाले। एकर मैचिंग, जेला मैचिंग भी बनाना रही ना, मैचिंग सामान भी रखे, गोल्डन में भी हे, अउ ये हा सब सिल्वर में भी मिलही। देखो, छुर्रा हरे, अउ ये रुपया हरे, अउ पुतरी भी पहिने रहे हों, ये दे, ये पहिने हों, नाग मोहरी किस भैया ह, अउ ये दे, ये वाले ऐंठी। त देखो, मैं कइसे दिखत हों, तेला बताहू। देखो, ये दे, ओरिजिनल वाले हरे कि ना, भैया पहिन के देख किस ना, ते दे, पहिन पहिन के पूरा सामान मन ला देखत हव। अउ अभी करधन भी कहाथे, ते करधन ला भी पहिन के देखो। ये ना एकदम वजन हे, जेला लेना हे लाइफ टाइम के लिए ना, ओकर लिए बहुत अच्छा हे ये। कमर में यहाँ साइज। देखो, करधन हे रे। चैन करधन। चैन वाले करधन का भैया, नहीं दिखत हो करके ना टांग के दिखाते हैं। अच्छा नहीं संगवारी हो, देखो ये। संगवारी हो, अगर आप मन ला सामान लेना रही, त भैया के दुकान में आके आप मन ह ले सकथो। त संगवारी हो, चलो, हमर मन के खरीदारी पूरा होगे, त हमन जात हाबन घर। अउ मोर आज के वीडियो ल यहीं समाप्त करत हों। मोर वीडियो काबर कि लंबा हो जाही। अगर आप मन ला मोर आज के वीडियो पसंद आही, त मोर वीडियो ला लाइक कर दुहू, चैनल ला सब्सक्राइब कर दुहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।